ਕਰੋ ਸਾਡੇ ਚੈਨਲ ਐਮਐਚਐਮ ਟੈਕਨੋ ਟਰੈਕਟਰ ਨੂੰ, ਨਾਲੇ ਬੈਲ ਆਈਕਨ ਨੂੰ ਦਬਾ ਦਿਓ ਤਾਂ ਕਿ ਤੁਹਾਨੂੰ ਸਾਡੀ ਆਲ ਨੋਟੀਫਿਕੇਸ਼ਨ ਮਿਲ ਜਾਏ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ। टू द बैग वेलकम टू द बैग माई चैनल MHM ਟੈਕਨੋ ਟਰੈਕਟਰ। ਸੋ ਗਾਇਸ ਅੱਜ ਦੀ ਵੀਡੀਓ ਦੇ ਵਿੱਚ ਆਪਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦਿਖਾਉਂਗੇ ਆ ਟਰੈਕ ਬਣਾਇਆ ਆਪਾਂ ਚਿੱਕੜ ਦਾ ਟਰੈਕ ਹੈ, ਠੀਕ ਹੈ। ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਸਾਈਕਲ ਦਾ ਬਿਗ ਟਰੈਕਟਰ ਜੋ ਕਿ ਹੈ ਸਾਡੇ ਮੋਹਿਤ ਭਾਈ ਦਾ, ठीक है। ट्रैक्टर हूँ आप निकालना है ट्रैक विचों। चलो कैसे हम वीडियो शुरू करते बने रहिएगा। दोस्तों निकल आया बाहर ट्रैक्टर, देख लो गाइस निकल आया है, निबड़ गया बहुत ज़्यादा। गाइस देख सकते हो इतना लंबा ट्रैक सीगा चिक्कड़ वाला, तुसी देख सकते हो, तुहानू दिखाने। दोस्तों तुहानू एक जरूरी गल दसना चाहते हैं, असी एक मॉन्स्टर ट्रक बनाया है। ये असी जल्द तो जल्द तैयार करके एक नवी वीडियो लैके आ रहे हैं, तुहानू दिखा देने। आप इत्थे मुड़न वाला एक पार्ट लाया, तुसीं देख सकते हो। इत्थे दोस्तों मोटर लगी है अगे, दोस्तों आ पिछे भी दोस्तों इतने मोटर लगी है। आखो दोस्तों इतने मोटर लगी है अगे, अगले पार्ट दोस्तों आ मोटर लग के इधर मुड़ता है।